फूटी जिसी फूटगी। ये बर्फ तै भी ना हाथ सन्न हो जा सै फोड़ती हाण। एक गिलास ही पी लूंगी अर एक गिलास ना ठा के धर दूंगी। आड़ै शांत कितना ही कर लो, इनका तो पेटा ही ना भरता, काम करे ना, काम करे ना। चल। के बात है महारानी, ले हरी चीनी नै घोल के खड़ी हो जा तू, बसण देगी ना बसण दे इस ढूंढ नै? बेरा था, टोक मारणी है मारणी। महारानी 24 घंटे मेरे ऊपर के नजर टिकाए राखै है। ते 24 घंटा खाओगी तो कहोगी, हिसाब सर का खाया करे, न्यू कोना अक बाढ़ लगा दे। तो तू कोनी खांदी के? तेरा जितना कोना खांदी, भैंस सी पड़दी आण लाग री। ओहो, मेरे तै फालतू खावै है, देही मना लागत बेरा कोनी ना। अगर फालतू खाऊं ना, तो ये चीज ना पांदी मैं। खाणा तो तू देख ले तेरा। जरे जा, मन्नै देख देख नै उभरैगी कड़े तै। न्यू सोचै है, अक देख, इसके तो ठाठ हो रहे हैं। मन्नै बेरा है, किसे के ठाठ हो रहे हैं, ना हो रहे हैं। असल में तो माँ की चमची है ना तू। चमची तो तू सै। मैं क्यों हूँ? तू सै। मैं तो कती ए कोना। तू ही है, आगे पाछे हांडे जा है, पाणी मारती। ओहो, मैं पाणी मारती हांडूं हूँ। तू ए हांड्या करे तड़के सांझ, मैं चाय बना ल्याऊं, मैं दूध गरम कर दूं, मैं तो गरम रोटी बना दूं। हाँ, तो मैं तो काम तो करूँ हूँ, ते जानी ठंडी तो कोना, काम तो सारा काम तो तू ही करे है ना? हाँ, मैं ही करूँ हूँ। हाँ, करे है। तू तो खाण पाणी तै डिगा री है, इब नींबू पाणी पी लिया, इब जलजीरा पी लिया, इब कोल्ड ड्रिंक मंगा के पी ली, इब रोटी खा ली। मैं तो अच्छा खाऊंगी, न्यूए खाऊंगी, जल ले कितनी जलेगी। खा ले, खा ले, तेरा कोना भरै। तेरा कोनी भरै। तेरी नीत तो इसी मन्नै देख देख तू मोटी कोनी होवे तो, ठीक सै, लड़न तै पहले अपना जाथर देख्या करे। नहीं, क्या कर देगी तू? ये कर देगी, ये घुसंड में पसार दूंगी अड़े। मोटी है तो इसका मतलब न्यू कोना, तू किम्मे भी करेगी। किम्मे, किम्मे भी। एक मिनट में पसार दूंगी अपनी सासू वाली नै अड़े। हाँ, तू ए रहेगी धरती पर, हाँ, मैं हूँ धरती पर तो। बता दी रे। अपनी बहू नै डांट ले, किम्मे ना हो रहा, नहीं छत के जागी मेरे पे। इन्हें डांट ले माँ, काचली ही मैं, या पिटेगी मेरे पे। इसनै डांट ले रानी झोटा नै। डट जा। आए। बेसा। के पातला आ रहा थारा दोनों का? इस तै पूछ ले नै के पातला आ रहा। लागी घोड़ी तै। खप्पर भरणी। तू खप्पर भरणी। इतनी गाल करे तो सिक्का ले आया या। काम है डंकनी। मर्दी दुनिया में रह, दोनों ऐसी क्यों हुआ? इसने बोले। मैंने कहूँ, ध्यान डट जा। बोला, इसने ना कहती माँ, हाँ, मेरे सर पर चढ़ जा तू। ये मन्ना तो दोनों एक सी सो। कौन सी कम कोनी? दोनों एक सी कोना माँ, झूठ मत ना बोल ले। एक सी तो हूँ भी कोनी हो माँ, मैं तो खा पी के ना मोटी हो रही है, सूखती जाओ, मन्नै देख देख के ना, यो नींबू पानी के घोल लिया, मन्नै थोड़ी चीनी के गेर दी, इसमें आग लग गई। एक सी तो मैं भी ना हो सकती, क्योंकि तू तो सारा सारा दिन झोटा की तरह चर रहा है। फिर तू चर लिया कर ना, तू चर लिया है। एक बात बता, तेरे हाथ बांध राखे सै, तू भी खा लिया करे। मन्नै तो अपना घर दिखा है, इसनै तो उजाड़ना दिखा है। कल 5 किलो चीनी मंगवाई थी, या तै करके धर दी इसनै। फरमाइश तन्नू कह दे, आराम तै बोलेगी। जितना इसका खसम कमावा ना, उतना मेरा खसम भी कमावा। क्या भाई, अरे कोनी तन्नू कह दे, आराम तै खा ले, आराम तै खा ले, ठीक सै, अरे हद में बोल लिया करे। हद में बोलूं, तू हद में रह ले। आए, तू ए चुप हो जा, हैं? तो उसने कोनी कहवे तू? कहूँ तो बतेरी सूं। कितने थोड़ी बहुत न्यू सोच लिया कर, वो टिंगर बाहर रस है घणी, कहूंगी तो न्यू सोचेगी, माँ मन्ने सुनाए जा। सुनावे माँ, इसमें के खोट है? कहवे मेरे तै है, या तो तेरी लाडली बहू है। ये समझदार हो ना, उससे ना कहा जाया करे सै, डट जाओ। या सत्ता की माँ समझदार कोन्या के? तन्ने तो बेच के मूंगफली खा जाएगी, जा डामिया। और तू सापा की बामणी। तू चली जाना है। चली जाना है। देखो, कोठड़ी भरी सै। खड़े रहने दे, मैं क्या करूँ, सुना है तो सुना है। दो चम्मच चीनी गेर ली मैंने तो, इसने तो तामस तोड़ दिए कतिए। तेरा कोनी भरदा। तेरा कोनी भरदा। क्या दिए भर दिए इसके हलक में, तार दिए इसने। की जा सा तू बे? 10 हूँ। न्यू कहा कर बेटा, एक बोले ना तो दूसरा चुप हो जा, तो लड़ाई खत्म हो जा। अच्छा माँ, इसकी सुन लियो ना दादी की, या किम्मे बके जाओगी। ये तो छोटा बाप की कोनी हो, दो तो बाप सुन ले। छोटा बाप की ना हो, सुन लेगी तो इसका क्या हो जाएगा? न्यू करो दोनों जनी, मन्ने कह लिया करो, फिर शांति रखो इस घर में। मैं तो किसी ने ना कहती, असल में वो कहा करा कि खुट्टा के पान बाछड़ू कूद्या करे, मेरा आदमी रवा बाहर, जो सिया वो सुना दिया करो। हद होगी भाई, बेरा कोनी, ये कदे आराम तै रहो बेगी के दोनों मिलजुल के ने, दुनिया का बहू आ रही सै, फिर इन तो सिर में दर्द हो गया। के बदलाव है अगली, अगली, के दर्द हो गया सर में? गोली ले लिया रे। गोली ले लूं, नू दर्द हो जा सिर में तो गोली भी ले लूं। हैं? तो ये तो रोज का काम हो रहा सै, खाड़ा हो रहा सै इस घर में तो। के बात हुई, किम बात भी बताओगी? के बात बताऊं? वे यार दो दो घोड़ी, 1 मिनट भी निचली नहीं टिके, 24 घंटे सींग फंसे रहे सै उनके तो। आज फिर रोला कर लिया। मैं इनको सूं, रोज का काम हो गया, नु किस तरह पार पड़ेगी? पड़ रही सै उनकी तो पार, लड़ ले सै, और फिर एक सी हो जा सै, फिर बाहर निकल ले हैं। मेरे बरगी तो बाहर निकले ना, तो भी लुगाई 70 सवाल बूझेंगी। आए, थारा लड़ाई हो रही थी बहुआ की, आज फिर के बात हो गई थी, बता के जवाब दूं? कसूता काम सै, देख, ब्याह दी, थ्या दी। यार, ये संस्कार सै इनमें, अक उड़े जाके लठ बजाए, चोटी पाड़ियो, हैं, म्हारी और बेइज्जती कराओ बिना काम। अब थारे तो रोज बहू लड़े सै, रोज खड़दू रही जा सै। फेर इन्हें के मतलब सै इस बात तै? मुंह ढक के नै लिकड़ जा सै हरामदेसी, बस घर नै आ जा सै। अर वा बात सै जो कहा करें ना, सीखे बाप घर अर बरते आप घर, तो बरतण लाग रही है जिसी शिक्षा मिल रही है माँ बाप के तै। किसी शिक्षा मिल रही है, ये शिक्षा सै? अर फेर स्याणी, तू तो बड्डी स्याणी है, तू तो समझा सके उनने। अर भाई लड़ा ना करो। ना, मैं तो उनने एक लठ उसने द्यूं सूं, एक उसने द्यूं सूं, दोनों जणी सिर फोड़ ल्यो। मन्ने कहण लाग रहा है, कोई इसी भी सै लुगाई घर में जो बड्डी स्याणी हो our new सोचदी हो, ले म्हारे घर में लड़ाई माचे। दोनों एक भी न्यू कोनी ले बात सुन ले म्हारी सासू सै, हैं, वा उसतै फालतू, वा उसतै फालतू। कसूता काम सै, हैं? अर ये टिंगर भी कोनी सोचदे, अक के कह, बहुआं किमे कह जाए। ये डांगर भूखे मर रहे थे, आड़े चप्पड़ चप्पड़ लाग रही थी वा करने, प्याया ही होगी उन्हें पानी। ये तसाए मर रहे थे भूखे, लड़ाई कर दी, कर दी थारा तो। के कही सूं मैं? ये फिर ठीक सै, घर का काम सै, कदे कौन सी कर ले, कदे कौन सी। के बात होगी बेटा? उसने तो तू छाती के लगाए रखे है बाबू। देख ले, मेरी माँ इतनी दो बात करे सै। हद होगी भाई। बेटी, हमने तो दोनों बराबर सो, अर भाई आराम तै रहा करो, प्यार तै। थारा के बता सीम बटा सै उरे, अर तम लठ बजाए जाओ। अरे क्यों बदनामी कराओ गाम में? इसा बढ़िया घर था, अर भाई तमने तो है ना खराब माटी करके धर दी। हाँ बाबू, ये मकावान है, सही कहो। तो भी अच्छे कोन लागा। खराब माटी तो हमने ही कर दी। जब तै वा इस घर में बड़ी है, उस दिन तै कलेश होण लग गया। हाँ माँ, ना तो पहला बता दे, मन्ने कद सिक थारी गेला कलेश करया, थारी दाऊ सेवा पाणी करया करती मैं। ए, मेरे गेला तो कौन सी ए कोनी लड़दी, फेर थम मिल के रह लो, उसे में शांति सै म्हारा तो। अर मैं तो किते ना उसकी मेर लेंदी, हैं? बस वा ए बात सै, वो टिंगर आली, वो हो तो या ले, मन्ने क्यां नै कहनी पड़े, तो ज्यादा कह दूं हूँ। माँ, वो कोनी तो क्या हो गया? न्यू खुली रानी ढाला हांडेगी के वा? ए बेटी, तू तो समझदार सै, चल वा लड़ोकड़ी सै, पर तू चुप हो जाया करे। न्यू कहा करे, एक चुप सै ना सौ नै हरा करे सै, हैं, तू बराबर बात देगी, तो फिर लड़ाई होएगी घर में। तो बाबू बिना बात की तो को सुनी जावे ना, इब न्यू तो सही कोनी कुछ ना रे। ले। वा बोले जा मैं। सुन ले, कौन सी ए कम कोनी, कौन सी नै कह के देख ल्यो, क्यों खामखा नै थारी भी टणक सी तार लेंगी, ना कहा करो। मेरी तो अलग बात सै, थमने कहूंगी ना जी, धुंधल मन्ने भी आओगी फिर गल्ला ही। ये बात बता, शर्म लिहाज कोनी, हैं? अक सुसरा समझाण ला रहा, कहण ला रहा, सासू ही ना माने, तो सुसरे की तो मान ले। तो देख ले, थम न्यू कहो थे ना समझाओ कोनी, यो नतीजा समझाण का। ये सुन ले सै, आजकल आली कोनी सुने किसे की भी। मैं न्यू कहूं सूं, अक्कल बिना ऊँट उभाणे हांड्या करे सै, वा इनमें बणी सै, कत्ती अक्कल कोनी। अरे एक बात बता, लड़ाई में तो निरा नुकसान होया करे सै, अर प्यार तै रह ना तो घर में फायदा भी हो अर घर घर बरगा लागे। ये तो इननै सै ना चिड़ियाघर बना राख्या सै वो। ठीक सही, वा ए बात सै, दुखी होए रहो इब अपणा बरगे, शर्म न्यारी आण लागी, बाहर लिकड़ द्याणी, घरां बंध के बैठ्या ना जांदा। ठीक तो और फिर तो और खाण पीण पर लड़ी जा, मन्ने या बहुत भुंडी बात लाग्या करे सै, खाण पीण पर भी के लड़ाई होई, कोई थोड़ा खावे, कोई घणा खावे, या चीज उसने खा ली, मन्ने कोनी खाई, या पड़ दिया उसे, भगवान जाणे भाई के। एक बात बताऊं के, देखोड़ा कोनी किमी, हैं, our new कहा करे सै, शेर की हांडी में सवा शेर घल जा ना, तो वा न्यूए उधड़दी हांड्या करे है। रहण दो, गरीब घर की तो मैं भी थी, मन्ने तो कदे नीत डिगाई ना, अर कदे न्यू कही ना कि या चीज तन्ने क्यों खा ली। ठीक सै, खा ली, के बात होगी, पेट में ही गई होगी। अरे तन्ने तो घर बसाया सै, तन्ने तो कोई उलाहना ही कोनी, उलाहना तो इनने सै, अर फिर मैं किमे घणी कह दूंगा, तो फिर यो घर और बिगड़ जाएगा। छोरे न्यू कहेंगे, "बाबू, तन्ने म्हारा घर उजाड़ दिया।" मैं तो सबर का मुक्का मारी बैठा सूं, अर किस तरह किस तरह ये रह ले, समझ जा, फिर ना, मैं गुइन की तो कुत्ता आली पूंछ सै, चाहे 12 साल नलकी में राख ले, रहेगी बंगी की बंगी। पड़न दो, क्यां नै कहो थम। के कहूं मैं, घर में कोन रहंदा, के सुणे जा, अब दूजे ला लूं कानां में। न्यू ये सोच लो, बहरे हो रे सां आपां तो, करां के? हाँ, बहरे हो रे। चाह पाणी किमे पियोगे के ल्याऊं के बणा के, उननै तो कहूं कोनी ना, उस चाह पर भी लड़ पड़ेंगे ये तो। पी लिए चाह पाणी, चाह पीण आले ढंग तो कोन कर राखे। तो इब खावां पियां भी ना, घर में मर जावां न्यू। अरे घर में आवे, शांति होवे, प्रेम तै बतलावे, जी राजी होवे, आंधी यो लठबाजी रहता, वा न्यू बोली, वा न्यू बोली, वा न्यू बोली, जी राजी कोन रहे। अर उड़े जड़े जी ना राजी उड़े, के तो खाणा सै, के पीणा सै, के रहणा सै। ठीक सही, ले, चाह ल्याऊं बणा के, पी लियो, मैं भी पी लूंगी थारे सारे। ठीक तो क्यां का सै, फिर ये भी मानने कोनी, अरे सोचे कोनी जमाए। अरे छोरे आपको समझाओ ना, अक तम ना लड़्या करो, सुथरी ढाल रह लो, सिराणे न्यारे पटकूंगा ना, जिद बात बनेगी और किन्नी बात कोनी। इतना न्यू कहा करे, राड़ तै बाड़ भली। आंधी में जब्बे उड़ जावे है चुनरी। भाभी। लेके आनी पड़ेगी। भाभी। हाँ, बोल। वो न्यू था, भाई ने किमे रुपये भेजे थारे अकाउंट में, और कढ़वा के दियो। 24 घंटा न्यू हाथ फैलाई राखै है, खुद आले कित गए? तो मेरे लिए तो बनिए की उधार हो रही थी कितनी तो, खल बंदड़ा के बाकी थे, चीनी का कट्टा लाए थे। फिर किन्ने स्यान कर दिया? चीनी का कट्टा तेरी लुगाई का महंगा लगना है पूरा। तो सारे पीवां हैं अपना तो चाह पानी। सारे पीवां हैं, मन्नै छोड़ के ना, मैं ना पींदी। तो भाभी। अरे कोई स्यान कोन करदा, भैंसा के कट्टा के दिया, एक चीनी का कट्टा के दिया, मन्नै कोई मतलब कोन्या। तो मतलब क्यों कोनी? तम भी तो घर आए रहो सो, के बाहर रहो सो भाभी? के घर रहूं तो मैं एकली खाऊं सूं। तो कोई सारे लोग लुगाई खर्चे पूरे ना पड़ते। तो कोई नहीं, कल मेरी तनख्वाह होगी ना, जिब उल्टे दे दूंगा थारे ताईं। ना, मन्नै कोई मतलब कोना, 1 रुपया भी ना दूं मैं तो। तो अभी सीर में आ सारे। फिर सीर में तो, वो मन्नै भी मेरा सीर में हूँ। हाँ तो फिर? नाम नाम सीर का है, मैं किमे ज्यादा कोना खांदी। भाभी, खाण पीण की तो बात है कोनी, बात तो खर्चे की सै। खर्चे की बात करण लाग रहा ना, खर्चे में नाटती कोना। पहली तो मैं हर महीना खर्चा दिया करदी, पर इब की बार 2 महीना में एक बार खर्चा दूंगी। तो भाभी, सारे सीर में हां तो खर्चा न्यारा न्यारा थोड़ी है, वो तो सीर का होना है फिर। जब सोच सारे की न्यारी न्यारी हो रही है, तो खर्चे भी सारे के न्यारे न्यारे होने चाहिए ना। भाभी, मैं इतना कोना खांदी। सोच सिर्फ थारी न्यारी सै, वो तो दिखण लाग रहा है, कौन कितना खावा, कौन कितना पीवा। के कर दिया? लुगाई की मेर मत ना मारे, लुगाई की मेर मत ना मारे। ले भाई, उसके बारे में तो क्या बोले ना हुई बताई। ले, अपने मन के लाडू हो, कोई मीठे कर लो, कोई फीके कर लो, है भाभी। ठीक सै, बात सीधी सी है, मैं खर्चा कोनी दूं, 1 रुपया भी कोना मेरा धोरै। तो भाभी, मेरे हाथ में कोनी रुपये एक बार। मैं तो बाद में दिएगी फिर, जरूरी के? तो किसी और धोरै लाऊंगा ना। हाँ, तो दिया फिर जा। तो ब्याज लगा भी ना। लगा ले फिर ब्याज, मैं क्या करूँ बे? तो जो ब्याज लगा, अपना घर नुकसान होता होगा वो। घर में नुकसान होगा। अरे ये रोज का नुकसान होने लग रहा है, वो कौन भुगतेगा? क्या नुकसान होने लग रहा है? नुकसान होने लग रहा है। नहीं, तो इस चीज का नुकसान अपनी लुगाई ने भी कह दिया कर, हिसाब से चाल ले। वो तो कति हिसाब से चाल रहा है, सिंपल पैर है, सिंपल खाओ सै। हाँ। और काम दिन रात करने लाग रही है। मेरा सींग लाग रहे हैं ना, मैं काम करती और खर्चा करूँ हूँ और घणा खाऊँ हूँ मैं। भाभी, तू तो बिना सींग घणी टक्कर मारने लाग रही इस टाइम पर। हाँ, तो मन्ना बोला, रुपये मैं कोना दूं बस, सीधी सी बात या है। तो मैं भाई तै बात कर लूंगा। भाई पर मेरे अकाउंट में दे रुपये। भाई मेरे इशारा पर नाचा है, मैं कहूंगी जी उड़े जावा। वो रांड का गुलाम ना सै वो। तो रांड का गुलाम तो तू सै। मैं क्या छू अभी? ना उसे तू तो। तो जायज बात तो कहनी पड़ेगी। उसकी बारी बोला लग रहा है, तू उससे ना भेजा है। उसका तो जिक्र कौन था, तन्ने जिक्र करा उसका। तेरा मन में काला उसका है, बेरा हमने, बेरा है। हाँ, क्या है बेरा? रहने दे भाभी। ये कह दे बस बेरा हमने, बेरा एक बात का भी कोनी। लिकड़ ले। पहले पीछे बता। ये लिकड़ ले। क्यों लिकड़ लूं? बता दिए बस। ना, ना, न्यू तो कोई बता देगा। तो रुपये मैं कोना दूं। तो भाई ने कहूँ मेरे अकाउंट में गिरा है, कि मैंने क्या दे? तू क्यों भाई, ये बीच में क्यों ना देण दूं, इस महीने तो 1 रुपया भी ना देण दूं, अगला महीना आ जा। अभी कोई बात हो गई, बस दे घरा में। या पानी की टंकी छोटी है, नहीं लेके देनी है, कल है। ये पानी 2 दिन से मर जाए, ऊपर तो नलके बन जाते। तो नहीं बिना कि किडनी बेचाओ, काट के जबर जाओ, तार दोनों रांडी रंडवा। तारी किडनी डॉक्टर भी बोलेगा भाभी। तो थारी बेचाओ। ले, अरे मरण मारण की बात करने वाली भाभी, किसी बात करे बेरा ने। भाभी, थारे तो बात करूँ हूँ, पर मुंह ना करो। फिर उन लगा तो सुने ना किता मैंने। आज की लुगाई भाभी। हाँ, तो बेशरम तो भाभी तू हो रही है, मैं की तो रहा हूँ। तो बेशरम तो फिर क्यों मुंह लगा है? हाँ, तो शेर माँ तो घर के दो फाड़ कर ला रही। मन्ना क्या कर दिया? और के तो बातें सीख रहा है, थामी घणा खाओ सो, मैं खांदी कोनी। के बात ना मिलता तन खाण ना? ना मिलता। तो वो गेवा की बोरी पड़ी है, वो खा ले। चला जा, मुंह मार ले। चला जा रे, मतलब बिगन करवा। बिगन तो तू करवाण लाग रही सै। ये वाश बेसन मारूंगी, सिर में खोल। हाँ, फिर तो तू रहेगी भाभी। गरीबा का सुनी दे, वाश बेसन पट्टा का तेरे पा, बकवास करवा रही। मैं चुप हूँ और शरीफ हूँ, इसका फायदा मत ना ठाओ। मैं किमे बोलती कोना, जाता है। भाभी तू शरीफ है, ते तो बेशरम लोग गम्मा ना सै, सासली क्यों को ला रही है? हाँ, बस ये आओ है। अरे, चल, चल, बोलण लाग रहा है मेरा आगे तू। सासली बात कह दी ना, छोटा होगा। आओगा छो। अरे, वो माँ तो सारी बात बताऊंगी। हाँ, चल बता। अरे, लाडला बेटा, मेरे तक क्यों कर लड़ाई? हाँ, तो मेरे से बता ना फिर। बता दूंगी। क्यों चुगली करे? अच्छा, आजा। चल। ससुरा तेरा रांड का गुलाम है। रांड तो लड़ा कौन जावा, यो खसम बेच दिया। मेरा भाई सै तेरा गुलाम, मैं ना गुलाम। गोबर खा लो, थारा कोना मरदा। रुपये दे दो इनने, पेट का लागा तोड़ तोड़ के दे दूंगी गड्डी थमने। माँ, रुक जा, धूण मारेगी के? मैं तो किते धूण मारू ना, वा भी थमने आवस है। उड़ रही है तू तो, मेरी बात सुन, मन्ने तेरे तै बहुत जरूरी बात करनी है। हाँ तो बोल। एक बात बता, इस घर में सब तै बड्डी होगी तू। बड्डी? और मैं? क्यों? क्यों के? बड्डी तो आजकल थम हो रही सो बेबे। हमने के कर दिया? के कर दिया? सारा नाम रोशन कर रख्या सै। जड़ा के लिकड़ो, उड़े न्यूए कहूँ है। थारा बहू तो बहुत अच्छी सै, हैं? अच्छी लड़ाई करे सै, बहुत बड़ाई मिला है बेटी मन्ने। कसर ए कोनी छोड़ राखी थमने तो। इन बातां नै छोड़, मैं और किमे कहूँ सूं, क्यों बात नै घुमा फिरा के नै रोले पे लेके आया करे माँ तू? हाँ, रोला भी मैं करूँ सूं, बता। बात ना चीत ना होए, बात बिना बात का रोला, इब बात नहीं पाओ कौन सी सै। तो या बात तो मैं कहूँ हूँ किमे बात ए कोनी तो लड़ाई क्यों करो सो? लड़ाई क्यों? मेरे सींग जावैं रे, मैं टक्कर मारती हांडूं हूँ, न्यू लड़ूं हूँ मैं। या ले, उसके गेले ना लड़ी तो मेरे गेले लड़न लागी बस। तो माँ, तेरे तै आते मन्ने न्यू कही थी, मन्ने बात करनी है, उस बात पे तो डटी कोनी तू। हैं? सारे गाम में तो डुंडी पीट राखी, सारे गाम में तो नाम रोशन हो रहा है, सारे गाम में कति न्यू लाग रहा है, बहुत बढ़िया बहू है। अरे मतलब बहुआं में कमी है के? थारे बेट्यां में, छोर्यां में, थारे में के कोई कमी कोनी, कति साफ सुथरे हो ना। हमें कमियां की भरी पड़ी है, घेटी में गूंठा दे दो म्हारे, काढ दो इस घर तै, मार दो धक्के। अच्छा, धक्के मारण खातर ले आए थे हम? के बेरा, जात तो म्हारी इसी ए पीट राखी है, ठीक है? थमने अपणा आप पीट राखी सै, हमने किमे ना करया। इब न्यू बता, के बात करणा चाहो थी, के कहो थी, वो बात बता दे। रह रही है बात करण जोगी बात, छोड़ दी के? जब तक मैं काले माँ शांति तै बात कर लूंगी। हाँ, आगी याद, मैं न्यू कहूँ थी, वा पप्पू वाली बहू मिली थी। के कहती? वा न्यू कह थी, एक तेरी सासू ने भेज दिए किमे रुपयां की बात करनी है। के बात? ले राखे हैं कि दे राखे हैं? पप्पू वाली बहू पे? ना, मन्ने तो 1 रुपया भी ना ले राख्या। तो मांगती होगी। देख, अगर मांगै ना माँ, आड़े तै हाथ जोड़ लिए, म्हारे रुपये नहीं है, ठीक सै? ए, मैं कित तै रुपये दूं थी? मैं के कमा के ल्याऊं सूं बता, रुपये दूंगी और उसकी हाँ भर आऊंगी बता। तेरा ना बेरा, तेरा दिमाग जो करै है ना, वो ए चालै है, तू उससे पैड़ा पे हो ले आगे आगे। मैं किसे की पैड़ा पे चालदी ना, ठीक? और जो मान ले उसने रुपया की मांगण की सोची भी सै, तो किमे सोच्या होगा, भाई इसका छोरा लाग रहा है बाहर, तो अन्य आवै सै, तो कोई आस करे लिया करे है। फिर चिंता मत करे, मन्ने घर में लड़ाई कोनी चाहिए, मैं कोनी हाँ भर के आऊं। तो माँ देख बता दी है, आज उसतै बात करी होगी थारे बेटे ने, वा तो मुंह पर नाटगी, मैं ना दूं इस घर में एक भी रुपये का भी खर्चा, हैं? और यो कमावै है, इब इसके हाथ में रुपया नहीं है एक चवन्नी का भी, अगले फूटी कौड़ी धर दे कोई हाथ पे। मांग लिया तो कोई पाप कर दिया के? इसे घर में पैदा हो रहे होंगे दोनों, या बड़सरा का नहीं इतनी चौधरण बन रही, समझा कोन सके तू? और वा एक न्यारी न्यू कहा, काले तेरी सासू ने भेजी है, रुपये लेणे देणे सै। ये पड़ोसी और जूत बजवाण पर हैं, म्हारा घर थोड़ी लड़ाई हुई जा पहली, हैं? और न्यू बता, उसने कह दी रुपया की, झुंझल में नाटगी होगी, कोई बात नहीं, पीसे तो दी काम चालैगा। क्यों दी चालैगा? अपने घर का काम ना चाल रहा तो तू पड़ोसियां ने बांटती हांडेगी के? ए, पड़ोसियां खातर ना कहंदी मैं, वा नाटी होगी सुनीता रुपया ने। नाटगी वा तो मुंह पे। कोई बात ना, मैं कर लूंगी बात। घर में तो रुपये देणे पड़ेंगे भाई, घर खर्चा कोन चलाणा? ना, खर्चा एक उस्सा का तो खसम चलावै है। हम तो न्यू एक कटोरा लेके जाया करें भीख मांगण खातर है, अक ले भाई 1 रुपया दे दो, कोई बाबा के नाम पे दे दो, कोई अल्लाह के नाम पे दे दो। माथे में हाथ मारे जाइए और तो क्या मारे रहा? क्या खातर भीख मांगोगे? भगवान ने हाथ पां दे राखे, सुथरी ढाल काम चालण लाग रहा, बस ये लड़ाई ने सारा नाश कर राख्या घर का। हाँ, लड़ाई ए नाश कर राखी है, अभी नहीं बात की लड़ाई सै, जब एक बार कहे तो हाँ भर लेंदी, तो छोटे बाप की हो जाती के? न्यू बता दे, मन्ने आज तक थारे तै कही है के माँ मैं यो काम ना करूं, वा बैठ गई क्यों करना हट जा, उसने समझाओ कोन तू। तो सारे एक से होई पार कोन पड़्या करे है। एक से पार कोन पड़े। काम कर ले तो एक घणा कर ले, न्यू ए चाल्या करे परिवार में। पर माँ देख, मेरे उसकी गेला कोई पार नहीं पड़े, ठीक सै? बेबे, मैं तो न्यू सोचूं थी, ये बंधी बुहारी रह जा ठीक सै। हाँ। काम चाल ही जागा। रहेगी बंधी बुहारी। तो हमने तो जमा जुलूस काढ राख्या घर का। जुलूस भी हमने काढ राख्या, सीधी सीधी कह दे ना, मन्ने काढ राख्या। क्यों? निशाने की तो नाक की सीध में तो तेरा मैं दिखूं हूँ। उसने कहूँ तो वा न्यू कह कितना उसकी मेर आवै सै, तन्ने कह दी तू न्यू कह कितना उसकी मेर आवै सै। बता, मैं तो दोनों ने बराबर राखूं सूं, कौन सी कम कोनी मेरे खातर तो, दोनों अच्छी लागो सो। कितना तो तू बराबर राखती, बराबर राखे है ना, तो यो कलेश ना होए। उसने आते के साथ न्यू दिखा दे कि मैं तेरी सासू हूँ या तेरी जेठानी है और तू इसकी दुरानी सै, ठीक सै? यो जो लेवल हो ना, इसे बनाए रखे है ना, तो कितना इस घर में खूंड बाजे, पर ना, ये दोनों बहन ढल रही हो, एक दूसरी बहन तो बनकर रही हो। तो मैं तो अच्छी चाहूँ, मैं तो न्यू सोचूं मेरी बेटी बन के रहो, आपस में दोनों बाण बाण सुथरी ढाल। खिला ले बेटी, खिला ले गोदी में, चढ़ रही है ना वो सिर पे। हद होगी। हद होगी, सारी चीजां की हद होवे है। उसने कहूंगी तो वा भी न्यू सुणावैगी, मन्ने तो बेरा सै। हे भगवान, कही थी बाबू ताई, ईंट अपणा घरां गिरवा लेवांगे। ये तो खोरे खोरे छोड़ दे, सारे पड़ोसी ठा लेंगे टाइम। अरे तो क्या आदमी है भाई, निरा कूड़ा गेरा हाड़ै, सुक्के नींबू भी गेर राखे। अरे रविंद्र, के करण लाग रहा है, के टोह हाड़ै? के बाबू, बिघन का बीज बो दिया तन्ने यो। के बो दिया? और के तो, मैं नाट्या था ना, ये अपने ईंट अर खोरे घरां गेर लेवांगे, घेर में गेर लेवांगे। आड़े कोन छोड़ां, लोग ठा लेंगे ईंट। घर नै जगह सै, घर नै रोक्कांगे, आण जाण नै राह तो कोनी, उड़ै गेरां घर नै बढ़िया। आधा किलो तो आंगण सै, उड़ै भी जगह कोन है, तो इस धरती पे कितै जगह है ना बाबू। रै खोरे ईंट तो बाहर नै रह्या करै सैं, घर के भीतर कोन रह्या करै पागल। तो डोले के पासे कहने की जरूरत थी, इब तक किसका नाम ले देवां? 8 रुपए की एक ईंट आवै आज के दिन। अरे आवै तो सै फिर, कोई बात नहीं, पड़े रहने दे। हाँ, तू तो खाट पे बैठा हुक्का पाड़ी जावै सै, कमाणा तो मन्नै पड़ै सै ना। बडला सै वो, वो भाभी का अकाउंट में रुपये गेर दे है, वो भाभी रुपये काढ़ के कोन देण लाग रही, फंस गया कौन? मैं। अरे कमाणा तो पड़ेगा, ब्याह दिया, छह दिया, तन्नै क्यों जोर आ रहा है? मैं सारी उम्र कमाया, सवेरे 4 बजे उठ के जाया था खेत में, हल बाह्या करता, हैं, आता तक भी काम कोनी। तो जाओ 10 बजे। तो बाबू, उस टाइम है ना, ऊँटड़ी होया करदी, बळद होया करदे, आजकल सारा काम ट्रैक्टर तै होण लाग रहा है। ट्रैक्टर तो होना, वो थारे बरग्यां नै कर दिया ट्रैक्टर। म्हारे बरग्यां की सुविधा होगी, बढ़िया सै, देही नै आराम मिल गया और काम उसतै फालतू बणन लग रहा है। सुविधा है जो होगी, पेट थारे लिकड़न लग गए, काम थारे तै कोनी, गाम में बेच दे, तो थारा सिर दुखण लग जा। और एक बात, खर्चा बढ़ गया। अरे ट्रैक्टर आला कै रुपये ले जा सै किल्ला बुआई के? घर की ऊँटड़ी हो ना, बळद हो, तो फ्री में बाया जा और देही ठीक रहे, अच्छी भूख लागे, अच्छी नींद आवे। अच्छा, फ्री में बाया जावे। वो उसका जो नार खाओगे, वो रे, अरे जो अपन नार हो सै, वो बेच देवां अपना, वो बचत में आ जाओ सै बाबू। ऐसा दिमाग सै रे, नार तो खेत में होंदा होगा। और तो खेत में तो होगा, लेकिन वो बिक जाओ सै, ये भट्ठे आळे ले जाओ सै, 2000 रुपया किलो उठे पूरे इनके। भाई तन्नै समझाणा और ऊँट रेल में बैठाणा बराबर सै। और एक बात और बता, हाँ। तू बहुड़िया नहीं समझा सकता? वो लड़ी जा बराबर, कदे तेरी माँ तै, कदे तेरी भाभी तै। अच्छा, समझ गया। आज माँ नै शांति दिन काढ दिया, तो बाबू नै खुंड बजा लिया भाई। हद की छाती है म्हारी तो भाई, भुगत रहे सां। रे खुंड बजा लिया? और के, तो गाल के भीतर सुणाण लग रहा मेरे तै तो। ठीक सुणाऊं सूं, घर नै जाबे बड़ूं ना, रोळा है पाओ सै, के तो बहुड़िया लड़दी पाऊंगी, हैं, के तेरी माँ बीच में फंसी पाओगी, वो सौ सौ सुणा, वा रोंदी पाओगी। एक बात बता, तू उसका पल्लू को बंध्या रहा, उसका मारा कौन दो थप्पड़, और समझा कौन सा था? रोळा तो तू भी करे, तन्नै खुद का नाम ना लिया, बाकी चार माणसां नाम गिणा दिए तन्नै। के रोळा करया? मैं तो समझाण लग रहा तमनै, घर में रोळा ठीक नहीं हो रहा है। यो कौन सा तरीका समझाण का, इतना डाट डाट के निपटा देना बाबू। एक बात बताऊंगी, आराम तै कहे तो है ना, तेरा समझ में कोनी आवे। अरे भाई, मेरी समझ में। अरे मैं नहीं सोचूं के मेरा समझ में आ जा ना, मैं तो इसी समझ में ल्या दूंगा, तमने दिन में तारे दिखेंगे। हाँ, कल सारी रोळा वाली बात है। रोळा वाली क्या थी? समझाना है नहीं, दिन में तारे क्यूकर दिखाओगा, आसमान तै तोड़ के ले आओगा? तोड़ के भी ल्या दूंगा, फिर तू नहीं कहना, बाबू तै ठीक कैसे है, और मैं उसे समझाऊंगा। या बात को कहना तू मेरे लेने आ गया। ले भाई, बाबू तू सही बात कहवै ना, तो मान लो यार, मेरी घरआली का है ना, 1% भी खोट ना सै, सारे बिघन के बीज भाभी बोण लाग रही सै घर में तो। हाँ। आड़े तन्नै कसर ना छोड़ी। ना सही कहे, तू और तेरी बहू दोनों दूध के दोए सो, बाकी सारे घर में सै तेरी माँ, मैं, तेरी भाभी, सारे बेकार सै। ए, क्यों उल्टी बात करण लाग रहा? बाबू, लखण कोनी। गालों में बेइज्जती ना कर, न थोड़ा छोरा और सड़बू जाण लाग रहे हैं। फिर ये सोचेंगे। जाण लाग रहे सैं, तो इसे काम में क्यों करो? अगर लोग सुने। तो आस्ते बोल, मस्त बोल ना, जी, वो डर लग रहा। क्यों आस्ते बोल ले? आस्ते बोलने वाले काम कौन कर देता नहीं? अरे राम राम भाई। राम राम भाई, राम राम। वो मजे ले गा है, राम राम कौन करे इसने? सारी बात सुन, वो तो कौन करे लुक गए सैं, बाबू आस्ते बोल ले तो। उल्टे काम करेगा तो लोग मजे लेंगे और अपने घर में जाके और उसके कान क्यों खच्चन है? रुक जा बाबू, राहुल देख छात पकड़े वीडियो बनाने लग रहा है। अरे खड़ा रहने दे। ये बूंदी भी किमे काम में ना है। उनका ये वीडियो कैमरे में कितना खड़ा हो जाओगा? उनका के कर्जा ले रखे सै। अरे तू तेरे मैं वो उस पे डाल देगा, वो फोन में मांग रहा है, क्यों अपनी बेइज्जती करवा रहा है और क्यों अपने घर की बेइज्जती कराओ बाबू, वो कितने बेशरम आदमी सै। जिद्दे बेरा पट्टा तमने, और दुनिया देखेगी तमने, और तम के लक्षण करण लाग रहे सो, हैं? ठीक सै बाबू, तू जा, तू जा। मैं जा कोनी, आज कह दी सै। राहुल, रे, नहीं, मैं वीडियो बना रहा, डट जा यार। मेरे का नहीं देखना है। ओ भाई, इसे फोड़ दो तेरे इस कैमरे में, फोन नंबर ऊपर आके छात का तारे। अरे तन्ने उससे के लेना सै? शायद खड़ा बना मारे बाबू नु का है। फोड़ क्या कैमरा ले रहा है? अरे उड़े इतनी जो तार खड़े नु कनु दिखांगे। किम्मी करण दे, तू घर का नहीं हो ले। और जो मैं बात कही सै ना, वो बात करी, पाछा ना मन्ने रोळा सुण गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू, एक बात कहूँ, बुरा नहीं मानो तो। फिर तो बुरा भी कोई ना है। और तू चाल घरां, ये जितने खोरे बच रहे हैं, मैं आज ठा के अपना घरां घेरूंगा। अरे सुसरा, तेरा मुंह बढ़िया नहीं तो बात तो बढ़िया बोल लिया कर, बटोड़ा बरगी ना साला। तो थारा जाम सूं मैं, हैं? किसे का ना सूं। ए, ध्यान सुन। और वो बेकार है, बटोड़ा में गोस्टे लिकड़्या करें, ठीक सै? गोस्टे कोनी, कदे कदे काले नाग भी लिकड़्या उसमें। ओहो, तू फंसा क्या अजगर में, हम नहीं पे। अजगर में, तम काम में से करो सो, तू सै ने जीना हराम कर रहा कैसे, खाणा पीणा सबकी परेशान करके धर दिए। चप्पल मारूं राहुल तेरे में, घणी देर होगी है। तू चप्पल मारे ना, ये बोड़िया ने क्यों धमकावे जाके ने? चल, मैं इसी का इलाज करके आऊं पहले तो। मैं न्यू कहूं सूं, तू आगे ने हो ले, लोगां तै एड़ी नहीं मांड्या करे सै। तो ईंट मारूंगा तेरे सिर में राहुल। अरे मैं मारूंगा तो तेरे, मेरी रे। हाँ, घेर इसने। अरे आगे ने हो ले, तू मारेगा। मारेगा। मैं उसका इलाज करके फिर आऊंगा बाबू। तू तेरा तो इलाज कर ले। देख लूंगा तेरे तो, घर आके बताऊं हूँ। देख लूंगा। आण दे आज, सुसरी ने मैं पूछूंगी, जवाब तो लूंगी। ए हीरोइन, उरे ने आ। काट आई होगी चक्कर गाम के? तेरे बाहर का भी काट लियो मैं तो चक्कर। हाँ। मेरे के जोर पड़ा है। चढ़ती हांडै है सबके सरां पे। आगे ने आ जा। भोंकण लाग रही है। आगे ने आ जा। के काम है, बता ना। कड़े जा रही थी? कित्ते जाऊं और कित्ते आऊं, तन्ने के मतलब? थोड़ी कम बोल ले एक तो। क्यों बोल रही हूँ कम है? घणी जुबान डर लाग रही मेरे ऊपर तू। घणी जुबान। तू बंद करवाओगी मेरा। मैं तो बेरा ना के के करवा दूंगी, ठीक सै, पर मेरा बस ना चलता। माँ जीवै सै इस घर में। यही तो बात है, बस ना चलता। हाँ। जिंदा मन्ने मरवा दे, गली में खड़ी करके ना। गली में खड़ी करके? मैं तन्ने कहूँ चौराहे पे ले जा के ने, ठीक सै, जूत्यां की माला पहरा के ने, और जब तेरे गले में घाल के ने, तेरे मुंह पे कड़क पोट के ने, जब मरवाऊं जूते। या माला ना तेरे घाल दूंगी मैं। मैं न्यू कहूँ को नहीं बात, ठीक है? हे भगवान, के इन बातां में अपनी बहू ने समझा ले, मैं अपना काम लाग रही थी, ठीक है? एक तो मैं इसका बता दे देता ना, ये तेवर दिखाने की जरूरत ना है, ठीक सै? तो तेरे तेवर भी ना देखूं मैं। यदि देखे तो और जाके दिखाइए। ए, डट जाओ, चुप हो जाओ। तो और किते जाके दिखाइए। आए, क्यों हो रहा है? हाँ? हम, मुझे शर्म कोनी थारे तो थोड़ी घणी, तेरी सासू खड़ी है, तो मैं बोलण लाग रही सै। बोलणे कोन दे मन्ने तो कौन सी अभी? मेरे तो बतेरी शर्म है, इसने बेच खाई शर्म तो सारी। हाँ, मन्ने बेच खाई, तू तो पत्त्यां पर धर के चाट खाई थी उसने। रहण दे ना, क्यों फालतू बोलण लाग रही है? फालतू बोलण लाग रही है। मुंह ला के राजी कोना, क्यों बोलण लाग रही फिर तू? फिर मुंह कोन लगाओ, देख, गैप है। और तेरे मुंह कर, चल, चल, हट, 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 दुर। ए सुरी। रख ले बीच में अपनी बहू ने। चुप हो जा, तू हो जा चुप। क्यों हो जाऊं मैं चुप है? इब मैं बोलण तै भी चोर होगी के? मैं बोल भी नहीं सकती किसे तै। ए, बोल सकती। हाँ, तू बोल, बोल, तू बाड़ी बंद कर। मैं डाल के ना कूणी में बड़ा मार भी कूणी मेरा भी दे रखी भगवान ने। जागी। हाँ, तू भी जागी छात पे बाहर। दोनों मिलके मन्ने मार करो। ना छोड़ना पड़े कि मैं, है ना? लड़न लग रही है। शर्म भी आवे सै। शर्म तो रखे सै। सै कोनी शर्म तो। माँ, बाबू ने डांट ले ना। डांट, डांट। बाबू को ना रहा, मेरे लिए कोई बात ना और ना, सीधा सिंगड़ बना रहा है। हाँ, इस घर में आदमी हो। ओ, भाभी, डट जा। अरे, डट जाओ। थारा लुगाई तो बस की कोनी। अरे, तू तेरी माँ ने भाभी ने करना है, तेरी बोड़िया ने इन्हें कौन करना? अब तू चुप हो जा। ये तो चुप है, बोली कौन से? इसने तो बाबू, इसने चुप ना करे, इसने तो सर पर मंडासी मार के फिर बिठाओगा। ओ, डट जा इंदिरा गांधी। मेरा खसम सै। ड्रामा मार ठीक है, तू बैठ जा अपने खसम के चौतरे पे। अरे ओए। जब वाले नु गाड़े धर ले, आड़े बैठाए मैंने। ए बढ़िया, चुप हो जाओ। अरे तम नू तो बता दो, अगर रोला के सै, रोला पर रोला है। बाबू, ले मैं बता दूं, मैं इस ताना जब भी बोलण चालू, या घुड़की घालण आवे सै। तो तू क्या कम सा, अच्छा घुड़की घालण आवे है। ये बीच में भाई और बस फोन मैं बताऊं, बार बार। लड़ाई तो क्या है बात की कोनी, बस बिना बात की लड़ाई है, न्यू ना बेरा, क्या पर लड़ाई हो इनकी रोज की रोज। काम पर हो, अगली काम करके राजी कोनी, सारा काम मैं करूं, खा खा भाजी जागी। गलियां में गड्ढा गड्ढा हंडवा दे इसने। ठीक से, जब तो यार रवा राजी। काम का जोर तो इस पर है। तू ही जाएगी तू। वाह, थारी तो सब खामखा की लड़ाई, कि बात पर लड़ाई हुआ करे, कोई बड़ी बात हो, अरे छोटी छोटी बात पे लड़ाई करने लग रही। तो बाबू बाहर में जाके किसी गल तो बोलूं मैं, अरे या तो टिकण ना देती मने। हाँ, बल्ला मुंह फोड़ करे ना। रांड, रांड का गुलाम। हाँ। मैंने को अम्मा डांट ले इसने। ठीक से? थारे आगे कितनी बोलने लग रही है क्या? करो। पास हो जाएगी मैं। हाँ, रुक जा, रुक जा। पाँच कर ले, न्यू करो, अपना चालो ही ढूंढते। किते कुआ जेरा देख लेंगे, मर जाओगे। मैं निकल जाऊंगी, मैं फोन कर दूंगी, मैं गली चली जाऊंगी। ये रात लिकड़ जा, ए, लिकड़ जा, लिकड़ जा। हम तो बात देखता करो, थारी ना बने ना आपस में, तो भाई न्यारे न्यारे हो जाओ। हाँ, कर दे बाबू। मैं कौन होंदा न्यारा बाबू? कर दे बाबू। कौन होंदा? रोला भी करो, न्यारे भी कौन हो? क्यों ना हुआ न्यारा? अरे, रोली खाई थे। कलेश में कोनी रह जा। बस, राड़ का बाड़ भली, कोनी चाहिए, रोटी ठीक से, न्यारे हो जाओ, भाभी मैं को रखूं। तू कौन है रखने वाला? तू रखेगा तू, कसम है, मेरे पे रखा से। मैं इनको पूछूं, औलाद तो पैदा भाई तो बाहर जा रहा है। ऐसी बेअकली औलाद पैदा कर दी इसने। बर्मा, ये बोलो यार, इसे लुगाई ने है ना, या लुगाई जाम रखी है, डांट ले अपनी ने। ए, डट जा। कौन है मने? ए, ठीक से बेबे, दोनों लुगाई हो जाओगे। बाबू, सुन तो बात, मैं उसने मनाऊं तब तक। ये सुनता था। सुन, सुन तो। बेसुरा। अच्छा जाम जाम्या, हैं? जाम के राजी नहीं होगी। मेरा और फुड़वा दिया। ओ हाँ, भगवान। ठीक सही तो जम गया काम। फुड़वा दे, मेरा हकदार और फुड़वा दे। और ले ले, कसर रह रही थी। मत ना बोला तू बीच में। मैं कह रही थी। डट जा कर कोई। एक तू बोल ना, तू अच्छी बात है, मैं कही जाऊं। धणी बीरा की बात सै, सुन ना, इसके भी बीच में कूदेगी या। हाँ। अरे मैं तो तेरा भाभी इतना अच्छा सोचूं कि न्यारे पर तेरे सिर में रख लूं, फिर ना। तू कौन है रखण आला? तू कौन है? मैं तन रखण आला, बता दे ना। तेरा या ब्याह रखी है कि मैं ब्याह रखी हूँ, बता दे। स्याणी पे तो तू रखी। बस तो नचला खड़ा रह अड़े। न्यू बता, फिर न्यारा किस तै, म्हारे तै हो के? म्हारा दुख सै धणी बीरा का, तो हम न्यारी रोटी पो के खा। सीधी सी बात सै, माँ बाबू ताम ही न्यारे हो, हम सिर में रवांगे। क्यों रवांगे? माँ बाबू ने मैं रखूंगी, और थम दोनों जाओ बाहर। तो जड़े माँ बाबू रहे, उड़े हम रवांगे। हाँ। रहोगा तू। हाँ, सीधी सी बात सै। ये न्यारे। ठीक सै, आज तो न्यारे, आज तो आप सारे न्यारे न्यारे, जड़े माँ बाबू रहोगे, उड़े मैं रहूंगा। माँ तो म्हारे का ना रहोगी, परे नोए। चल, हट, हट, दूर। चल, अपने खसम को रह। माँ, देख बे, बेटा, जमणो तो चल जी विदेश। असली जाऊंगी फिर। रहण दे ना। अरे यार, पूरा परिवार खिंडा दिया। अपना वो वृद्धाश्रम खुल रहे सै, उसमें चल लांगे। क्यों जाओगे बाबू, इसे घर में रहोगे? आज रवांगे। ठीक सै बाबू, तम उड़े जाओ, अनाथ आश्रम खुले उड़े हम चल जावांगे फिर। और के तो डटदे कोनी कुण से, इब ताम ही घुलण लाग रहे आपसरी में। अरे के करां, ना घुलां तो। हाँ, तो इब किस बात की लड़ाई थी, बताइयो? अरे बिना बात की लड़ाई हो रही घर में। हाँ। किम्मे बात कोनी हो तो, समझो तो। ठीक सै स्याणी, ये शांत हो जाए थोड़ी देर में, नींबू पानी बना लेते ना अपने खातर। ये बात की लड़ाई हो तो माणस लड़े भी। अरे बिना बात की लड़ाई पे लड़ाई करने लगे। तेरी भाभी पे बनवा लेने जाकर ने। ले मैं इन्हें सिर में लेवे था। तो कहूँ तो भाभी ना। जा, कह दे। ना, ना, फिर तू छोड़ के ना जाइए। कह ने। ना, ना, कोनी। कोनी, कोनी, अगला घर की तरह नींबू पानी बना दे। हो गया के तेरा फैसला? तो चल दोनों मिलके बना लिया। चीनी घोल ले तू, आऊं मैं। ठीक सै तो। और नींबू तू निचोड़ेगी? जा ने।